भाभी, बहुत सुथरी साड़ी बांध रही है। तो चल, रंग तो चढ़ेगा, नया नया ब्याह होया है। नहा धो ली होगी, तो तैयार हो ली होगी, हाँ। पत्ती कर दी होगी। हाँ। एक काम कर, जब छोरी का नया नया ब्याह होया करे, तो पहली रसोई बनाया करे। तो जा, हाथ मुंह धो के फटाफट नई रसोई बना ले, माँ बाट देखे। नई रसोई मतलब? नई रसोई मतलब जब छोरी का नया ब्याह होया करे ना, तब वा पहली बार जब घर में कुछ बनावै रसोई में, तो कुछ मीठा बनाया करे। तो तू एक काम कर, हलवा बना ले, खीर बना ले। पर दीदी, हाँ। मन्ने तो कुछ बनाना ही ना आता, मन्ने तो चाय भी बनानी ना आती। मैं किस तरह बना लूंगी? एक काम करो, आप मेरे साथ चलो, आप मेरी हेल्प कर दियो। पहली रसोई है, मैं तो तेरी मदद ही ना कर सकती। माँ ने देख ली ना, फिर धमकाओगी दोनों ने इकट्ठी है, मन्ने और डांट पड़वाओगी तू। जब मेरा ब्याह होया था ना, तब मेरे तो कोई ना था, मैं तो खुद बनाया था। और आजकल तो फोन चाल रहे हैं, देख ले। पर दीदी, फोन में तो सिर्फ तरीका बताओगे, नू थोड़ी पता अंदाजा कितनी चीनी पड़ेगी, कितना पानी पड़ेगा, कितना के पड़ेगा, वो भी तो अंदाजा होना। सबके में लिखा हुआ है, इतना दिमाग ना लड़ावे मेरी गेला। पर दीदी, इब एक बात बताओ, मैं बना तो दूंगी, वो इसा बेस्वाद खाना बनेगा, कोई मुंह कै भी कोन लगावेगा। तो तू एक काम कर, फालतू मत बना, खाली खीर खीर बना ले, वा तो दूध चावल की बने खाली, मीठा गेर ली उसमें। वा भी ना बनानी आती। ए भगवान, के बात भाभी, तन्ने कुछ भी बनाना ना आता, चाय भी बनानी ना आती, कुछ ना सिखाया तेरी माँ ने? दीदी, या बात तो बोल ही कोन सकते थे हम, क्योंकि ये बात तो पहले ही होगी थी भई छोरी ने कुछ भी काम ना आता। और आपने बेरा है, मेरी पढ़ाई कंटिन्यू चाल रही थी, ब्याह तै पहले भी पेपर दे के आई हूँ मैं, फिर घर का काम कित सीखूँ थी, कित था इतना टाइम? ना नू बता भाभी, यो कौन सी बात हुई? जब तेरी माँ ने बेरा था कि छोरी कदे ब्याहनी भी है, पढ़ाई के साथ साथ कुछ मीठा बनाना सिखा देती, तन्ने के हर्ज मानना थी बात? हर्ज मानन की बात तो कोना, लेकिन आपने पता है घर पे भी भाभी आ रखी थी, कदे काम कै हाथ ए ना लगाया दीदी। तेरी भाभियां की भी कति शर्म भाजगी, उनने भी तेरे तै कदे ना बताई, बैठी बैठी ने खवाए गई होंगी। मेरी माँ ने भी तो मैं सिखा के भेजी थी। पर दीदी, जब भाभी की शादी हुई ना, तो मैंने तो हेल्प करी थी भाभी की रसोई में। म्हारे अड़े ना है या रिवाज के बहुआं की मदद करे नणद जा जा कर रसोइया में। पहली रसोई तो बहुआं की होवे, नणदां की थोड़ी होया करे। ठीक है, मैं कोशिश करूँ, बनाऊँ तो कुछ। तू एक काम कर, फोन ले ले मेरा, तेरे दोनों ना होता, वो बेचारा ना होता होता था ना, तो फोन ले ले, फोन में देख के बना ले। ठीक है, मैं बनाऊँ दीदी कुछ। वो बना ले, फिर माँ ने बेरा लगा, फिर धमकाओगी। एक बार आप माँ से पूछ लो ना, अगर माँ कह दे, परमिशन दे दे। कोई ना, मैं बूझ लूंगी, तू तैयारी तो कर, चल। इतने वो चावल काढ़ ले, दूध काढ़ ले, उबाल ले इतने। हे भगवान, सबका भला करिए मालिक। क्या सोचा है माँ बैठी बैठी? राम राम करूं भगवान तै। राम राम ए करती रही, तन्ने घर के कानी तो देखना नहीं। घर के कानी के हो गया? घर ठीक ठाक सै? हाँ, घर तो ठीक ठाक सै, या बहू तो ठीक कोना। के कहा या? के देख के लाई थी इन्ने, पहले नू बता। सब किम ठीक ठाक सै। सुथरी है, सुथरे लत्ते पहरे है, सही है, सब किम सही है, लेकिन बस खाण ने कुछ बनाना ना आता, उसने दूध भी उबालना ना आता, चाय भी बनानी आती। हम्बे के माँ, मैं तो ये तन्ने रसोई की बताण गई थी, अक के नाम नया नया ब्याह होया है, तन्ने नई रसोई बनानी पड़ेगी। तू नू बोली, दीदी, मन्ने तो किम्मे बनाना ना आता, मन्ने तो चाय भी बनानी कोनी आती। फिर मैं बोली, मखा यो कोई बात होवे? मखा म्हारे घर में तो कोई किसी की मदद ना करा करे। नू बोली, म्हारे तो कर दिया करें। उनके घर के तो नू कहते, म्हारी छोरी सारा काम सीख रही सै, मोती से पोवे है। पवा ले मोती से तू भी। तन्ने तो चाय भी बना के पिया दे तो तड़के तड़के। मेरा के है, मैं तो इब चली जाऊंगी। हाँ, तू किम्मे ना करिए, आप कर लेगी वा। करेगी के, मैं तो बस नू कह के आ गई कि मखा माँ तै बूझ के बताऊँ, जो कह देगी तै। नू बोली, मेरी भाभी ने तो मेरे तो बैठा बैठा खवाए। नरे पन्ने गिणे हैं इसने उड़े बैठ के, और कुछ ना करा। पन्ने तो पाड़ दूंगी मैं, 2 मिनट लागेगी, आड़े ना गिण दूं। नू कह मेरे तै, मन्ने तो उड़े कुछ करया है ना, मैं तो बस पढ़्या करती। मखा पढ़्या करती, कम से कम चाय बनानी तो सीख लेवे, अक तेरी माँ ने बेरा ना था। कोई ना, तू चिंता ना कर, आप करवा लूंगी काम मैं। मन्ने के था, मैं मैं कहूंगी रोटी ल्या घाल की, देखूं बिना बनाए कितने ल्या देगी। खा ले पकवान, तन्ने पकवान खुआओगी माँ, आज तो बना गवा। तू तेरा काम तै काम रख, घणी टेंशन ना लेवे, अर ना मन्ने देवे। ना बैठे, चल भीतर हो ले, चल। मैं बनाऊंगी तन्ने चाय, वा तो पियाऊं ना तन्ने किते शरबत बना के, चल। तन्ने जड़ै जाणा सै ना, उड़ै जा, मैं बनवा लूंगी आपे। हाँ, बनवा लिए। सुनो के? हाँ, सुनांगे, सुनाओगी तो बता। मेरे तो किमे समझ में कोनी आ रहा। मन्ने तो फोन में भी देख लिया, छिक्की फोन में भी देख देख। वो खीर और हलवा बनाना है ना, मन्ने जीजी तै कही भी, मन्ने कोनी बनाना आता, मदद कर दो थम। वे मदद करने भी नाटगे, नू बोले फोन में देख के बना ले। फोन में मेरे समझ में कोनी आ रहा। फिर ठेकेदार क्यों बने थी तू, ना बनाने आंदे तो? नाट जावे माँ तै, माँ आप बना लिया। ठेकेदारी की बात कोन्या, पहली रसोई में बनाना पड़े बहू ने किमे मीठा। वो सगुन होया करे, के होया करे हो? सगुन कोन्या, मन्ने लागे अपसगुन हो जाएगा। तो तन्ने किमे बना दिया तो रसोई में। जा माँ ने ले जा और बनवा ले के बनवाना है। माँ ए नाटी है वंदना बेबे तै भी, अक कोनी मदद करवानी, उसने खुद ने बनाने दे। तो तू के चाहवे, मैं बनाऊं के? वंदना बनावे कोनी, क्यों ना बनावे, माँ नाटगी। हाँ, तो मैं सब तै बात करके आ रही हूँ, जब भी आखिर में थारे तै कही है मन्ने, थम माँ तै कह दो ना, मेरी मदद कर दे। ये रोज का खसमाना रहेगा। कै बार मदद करेगी तेरी? तो एक बात बताओ, काम तो सिखाणा पड़ेगा। मेरी माँ ने पहले ही कह दी थी, काम अक म्हारी छोरी ने कोनी आता काम। बिल्डिंग बनाण का सीखेगी काम? के काम सीखणा है वो? वो चून गेर के में घी भून दे, थोड़ा मीठा गेर दे। तो सिखाओ तो गी, बताओ तो गी, अंदाजा तो बताओगी चीजां का। अंदाजा क्या था, चार जणे हिसाब तै गेर ले एक तो प्याली चून। जब किसे ने बेरा ही ना हो तो के गेर ले? खाण का बेरा है, ले बना दे, फिर खा लिए बैठ के अड़े पंखा में। माँ नै उरे क्यों रुक्का मारण लाग रहे हो? फेर माँ नू कहेगी जाके छोरा सिखाया है, जाके बात कर लो थम। के बात, माँ तै डर भी लागे है और कह भी सै माँ तै कह दो। फेर भी मन्ने कोनी बेरा ही, मैं तो समझ में कोनी तेरी आ रहा। माँ ने कही थी, जिसने घणा काम तो कोनी आता, थोड़ा बहुत कर ले सै। तो रसोई का तो कुछ भी कोनी आता, झाड़ू पोछे कर ल्यूं, कपड़े लत्ते धो ल्यूं, ये काम आवे बस। के सर्कस में बेच राखी थी के, कड़े रह दी तू, घरां ना रह दी? रह्या तो करती, पर भाभी ने अर माँ ने कदे काम का हाथ लगवाया ही कोन्या, फिर पढ़ाई चला इतना तो लखण तेरी माँ ने होना चाहिए भाई, दूसरे घर जाएगी, थोड़ा बहुत तो सिखा के भेजूं काम। मेरी माँ ने या बात क्लियर कर दी थी थारी माँ तै, जब तो थारी माँ बहुत बड़ी बड़ी हाकै थी, अक हम तो बेटी बना के रखांगे, सारा काम सिखावांगे, क्यों ना सिखाती फिर? क्लियर तो कर दी थी, मैं केस कोनी करता तेरे पे, लेकिन बताऊं हूँ, तेरी माँ ने सिखाना चाहिए थोड़ा बहुत तो, अगले घर जाते इतना छोटा मोटा तो कर ले। तो फिर थारी माँ ने भी तो अपनी जबान पर रहना चाहिए, इब काम सिखाती क्यों ना मेरे तै? बताओ किस तरह के बने है? कोई ना, कहूँ हूँ माँ ने मैं। बाकी हलवा बनाना था ना तन्ने? हलवा और खीर दोनों चीज। हलवा तो दिमाग का बना दिया, ले जा, बाकी खीर देख लेंगे। माँ। इनकी माँ जी नू करण लाग रही है कि मेरे ते किसा काम सिखाओगी, मन्ने तो लागता कोन्या। और 6-7 महीना घर नै रुक के आणा पड़ेगा, पहले काम सीख के आणा पड़ेगा इस घर खातर तो। माँ। हाँ भाई। उसको बनवाओ तो सै भंडारा, उन्हें किमे बता तो दे, किस तरह के बनेगा हलवा खीर किमे, उन्हें कोनी आंदा किमे भी। के बताऊं बेटा, इसी बात करण लाग रहा है भाई। उस पर खीर हलवा तो बनवाऊं सूं और के भेलपूरी तरवाऊं सूं। अब तू समझा देगी बालक ने, तो तेरा के बिगड़ जाएगा? उन्ने ना सीखोड़ा तो तू सिखा दे। सब किमे सीख्योड़ा, 20 साल की कागली भी न कोनी आंदी रोटी बनानी। फिर बड़ पीपल घणे बड़े सैं, क्या मतलब है इस बात का? नहीं, उसकी माँ ने कह दी थी रे, जिस हम देखण गए, है ना, काम ना आंदा, हम सिखा देंगे, के बात है काम का दी, के बात होगी? जब तो पड़त नहीं हाँ भर ली। ना बेटा, कहवा था चूल्हा का काम तो आ, उसकी माँ कहवा थी सारी बात है। कह थी माँ, मैं उड़े था। झाड़ू पोछा कर लेगी, कपड़े धो लेगी, या बात कही थी। तेरी माँ के खावड़ा याद रहे। भाई, मैं बता दूंगी, कोई बात कोनी, आगे बोल। बता दे फिर और। बता दे नहीं, सिखा दिए अपनी बेटी समझ के। तो मैं कोई नाटू, मैंने बुझा भी तो की। या बात ना कह माँ, उन वंदना ते भी कही थी तेरे ते भी, नू बोली बना बना, पहली रसोई इसमें हम बतावांगे तने। वंदना ने कही होगी बेटा मन्ने। हाँ, तो क्या कही थी? अरे नई बहू घर ना हो ने, रसोई में पहली बार आओ, तने बेरा है, बताने की जरूरत कोनी, सगुन होया करे उसका। सगन तो जब देऊंगी जब वो किमे बना के खुआओगी, पहला दे दूं सगन। वो बना के जब खुआओगी तो उनकी बताओगी, ना तो हम भी भूखे मरांगे, गैल तू मरेगी माँ। मैं बना के खुआऊंगी। वह बात वो देख लेगी बैठी बैठी। वह बात बनाएगी मेरी माँ। प्रिया। बोले, गुलगुले बना ले, वो फिर गुलगुले का ना रहा, फिर पूड़िया का भी ना रहा, वो फिर आखिरी उंगली बाहर फेंक के, वो काम बनाए। कोई हाथ उसके ऊपर। प्रिया। जाने क्या बढ़ गई। सो तो लगी, ये देख ले, बढ़िया नींद आ गई कदे भाई। अरे सुना के? तू बना दे माँ, मैं देख ली खड़ी हो गई। 10-20 दिन की बात सै, अच्छा कर ली। कह दी है माँ तै, ठीक सै, माँ बना देगी, तू खड़ी होके देख ले। वास्तव में माँ ने कितना ही है माँ। क्यों? क्यों के? इन्हें तो बंद कर दे, सब ने तो खाओगी के? मैं नू कहूँ थी ना, तू मन्ने नू बता, जब मन्ने तेरे तै नू कह्या के भाभी ने किमे ना आता, तो मेरे आगे तो नू बोलिया कि ना, मैं तो कितना ना मदद करूँ कि अरे जाके आप आप बनवान लगी, के बात, मन्ने भुंडी बनवाओ थी के, क्या गया? तो बनाऊं ना, के करूं, वो छोरा आ गया मुंह लटका के ने, माँ सिखा दे बहू ने किमे, तेरा बाबू फिर तेरे जाना है, तेरा बाबू ने मेरे पर डांट मारा ना करवाऊं फिर तो। मेरे आगे नू कहती करे थी कि मैं ना कहूँ उसका कुछ भी, मैं ना बनवाऊँ किमे भी, आप बना लेगी। तो इब कोई बात कोनी, के हो गया, मियाँ मर गए के रोजे घट गए। हाँ, तो फिर बात मेरे बारे में भुंडी सोचती होगी ना, मेरी ननद इसी सासू तो बढ़िया है। इब देखिए मैं किसी खींचूंगी, एक बार बता दिया। हाँ, तो देख लिए, बनवा लिया आप पे उस पे ही। हाँ, बनवा लूंगी। मैं तो भुंडी बनवा दी थमने। भुंडी के, तू तेरे सासरा जा ना, बावली बेटी, क्यों टेंशन ले रही सै? मैं तो इब चली जाऊंगी। चल मेरे बांध दे लत्ते लुत्ते, मेरा भी टाइम हो रहा है, फोन आ लिया और घर तै अक बुलावे हैं, बालक रोन लाग रहे, बुलान लाग रहे, कै दिन हो गए मैं आई ना आड़े। एकली जागी, लेन कोनी आ बटे हो? ना, नू कह मन्ने कुछ काम है, फिर नू बोला देख लिया तू डटे तो डट जिए, ना तो फिर मैं ले हाँ, नू भी तू एकली जाके राजी है, मन्ने बेरा कुरकुरे खांदी जागी। हाँ, बड़े मैं चटपटे कण हूँ अपने आड़े, तू ए जिक्के जी, मैं आड़े चटपटे कण, चटपटे कण। बस मैं लिया कुरकुरा और बैठ गई सीट पे, ये काम सै तेरे और के सै। हाय, के धर के आई थी गैस पे? माँ, दूध धरया था मन्ने तो गैस पे, भूल गई मैं तो। भूल गई? चौकीदार छोड़ के आई थी कोई? हाँ, दीदी तै कह के आई थी कि बंद कर दियो गैस। दीदी लवा दो रहे कोनी। सारा दूध काढ़ दिया, 3 किलो पक्का। तो माँ, मन्ने बेशरम है। ध्यान कित रह सै? माँ, मैं बाथरूम में आ गई थी, मैं दीदी तै कह के आई थी, दूध का ध्यान राखियो, फिर रसोई के बाहर बैठे थे। अच्छा, एक जणा दूध ताता करेगा, एक जणा रुखाली करेगा, एक जणा फेर ठा के धर के आवा। पड़ोसियां ने कहा और वो संभाल ले रे। तो माँ, अपने दीदी तै कहनी चाहिए या बात। वे ध्यान रख। दीदी क्यों रखेगी ध्यान? हैं? दीदी रखेगी तेरा ध्यान? वो दूध गैस पे कोनी, मेरा भीतर उबलण लाग रहा सै। जी तो ऐसा करो तन्ने गाड़ दूं धरती में। माँ, मेरी गलती कोन्या। गलती कोनी? कान में धर ले, मैं बात क्या कहा करूं, ठीक है? मेरे कानी कान कर लिया कर जब मैं बताऊं तन्ने, कित रह ध्यान है। माँ, आगे से ध्यान रखूंगी, कोई काम में गलती ना करूं। ना करूं। हो ले भीतर। माँ। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ था, बेबे प्रिया कान जा आऊंगी एक बार। के बात, फोन आया? ना माँ, फोन पे तो इसी ये बात हूँ उससे। तेरा मन करे जाण ने? मन के करा था माँ, न्यू है, इसा ए तो काम दिला हुआ उसने, अर फिर नया नया काम सै, संभाल आऊंगा एक बार जाके नी। बात तो तेरी ठीक सै बेटा, पर उनकी ससुराड़ तै कोई शिकायत तो कोनी मिलनी चाहिए अभी ना, क्योंकि पहले सारी तो बात खोल के दी मन्ने। अर इतने अच्छे ससुराड़िए हैं उसके, बहुत घणे। माँ, न्यू अच्छे तो सैं, पर अपना भी कुछ फर्ज बनता होगा, जाके किमे खोज खबर लेणी हो है। सोचूं हूँ जा आऊँ, आज फ्री था। आनी चाहिए थी वो आजकल में। फिर आन की बात हुई, क्या तो कोनी लिया बेटे, हम छुट्टी कोनी मिली होगी। ए माँ, न्यू है, आण की तो इसी बात हो है। ये धोखा पुजारी के भी काम चाल रहे हैं, के बेरा कित जाणा पड़ जाऊंगा उन धोख धाक मारने। परिवार भी अच्छा बड़ा बताओ थे भाई। हाँ, कदे वो रोटी दे रहा, कदे वो रोटी दे रहा ना, टाइम लागता होगा। चलो, उसने तो टाइम ना लागता, ये आज मन्ने टाइम है, कब तो जा आऊँ। इतनी खास जरूरत तो सै कोनी बेटा, पर तेरा मन नहीं लाग रहा, मिलणा जी करे बेबे तै, तो मिल आ। ठीक सै तो माँ, ले, दे दे किमे सूट साट देणा है जो, ले जाऊंगा, खाली हाथ तै के सुथरा लागूंगा। ना, ठीक सै, मैं ले के दूँ तन्ने। एक काम कर लिए। हाँ। एक उसकी सासू का कर दिए, एक वो उसकी ननद बेरा ना गई है, काड़े है, फिर एक उसका कर दिए। आप ही तो बांध दे, जाओ चाहे ना जाओ, एक बेटी का कर दिए, उसका ससुरा का कर दियो, हैं? हाँ, ठीक सै, फल फ्रूट में राही मत ले जाऊंगा, एक मिठाई का डब्बा ले जाऊंगा। हाँ, बढ़िया ले जी बेटा मिठाई। अच्छा, उस खातर किमे और भी ले जाणा है के, पिज्जा प्याजा? वो तो बेटा तू फिर फोन कर दिए कि तसल्ली सै, कह देगी मेरा भाई आ सै, भाई ले ये रह। ए माँ, न्यू है, कई दिन हो गए होंगे उसने खाई। क्यों? हाँ। नया नया ससुराड़ सै, मांगती होड़ भी डरती होगी, झिझकती होगी। ढल जाएगी बेटा धीरे धीरे, कोई बात ना। चल ठीक सै, तो मैं कर दे पैक वैक। ले आऊँ सूं, ठीक सै। ठीक सै, वो बुरशट अरे? बुरशट भी पै जी बेटा, तू मैं काढ दूंगी तन्ने। ठीक। क्या बात? थारे घर में लुगाइयां का थप्पड़ चट्टू करना आसान बात है के? थारला बाबू भी मारया करता है थारी माँ के कदे? बाबू ने तो कदे हाथ भी ना ला माँ के। तो फिर थारी माँ के किस तरह चटा चटा हाथ चाले हैं? उनने मेरे पे किस तरह हाथ ठा दिया? किमे बात भी होगी, अग्नि मार दिया। किमे बात कोनी, दूध धर के गई थी गैस पे, मैं बेबे तै कह के गई थी दूध संभाल लियो, बाथरूम में चली गई थी, वो दूध लिकड़ गया, बस उसे बात पर थप्पड़ चट्टू करण लाग गई। तो माँ की तो गलती है यार, दूध लिकड़या है, बता के बिजली पड़ गई। तो फिर अगर मैं इस बात पे तमाशा बनाऊं तो कितनी बड़ी बात हो जाएगी यार। डांट ले। माँ ने शर्म ना आई थोड़ी बहुत भी? 10 दिन भी ब्याह ने ना होए हैं और मैं इतने ये चलत्तर दिखाण लाग गई। तो मेरा आगा के रोण लाग रही, माँ ते भी कह सके थी या बात तो। माँ क्यों मार रही, इतनी बड़ी तो बात कोनी। नू कह के और दो थप्पड़ खाणे थे मन्ने, जो मैं स्यामी बोलूंगी। तेरे घरां तो फोन नहीं कर दिया है? ये आदत कोनी मेरे में, ना या शिक्षा ली मन्ने कदे। करिए भी ना। ना, ना करना मन्ने। और नहीं, महाभारत खड़ी हो जाएगी अड़े। थम बात तो करो कम तै कम अपनी माँ तै। कर लूंगा तो, डट तो जा, शांति तो कर ले। अगे बे जाऊं। अरे, इब तो मैं काम भी कर रही हूँ जो मेरे पर बना है वो, फिर भी थारी माँ का सुहान कोन्या। कोई ना, तू जिक्र ना करिए किते, मैं कह दूंगा माँ ने, ठीक सै? अरे, छोटी मोटी बात है, सबके घर में ही, कदे चाड़े होने लग जाए, कोई नया काम कोनी हो। किते बहू उपद्दर करे, किते सासू। ये उपद्दर कोनी होया करे, तीसरे ही दिन अगा हाथ ठाण लाग जा। अरे तू मैं सबके बीच में हो जाया करे। के बात होगी? तो मैं वाई कहण लगा, सुन भी ले, मोटा दिमाग है माँ का थोड़ा, हाँ, ठीक सै। और कोई बैर थोड़ी देर तक जमीन पर टतर के बात, वो मोटा दिमाग बहू खातर है, बेटी खातर कोन्या? ना, उन्हें भी तो देखी पर। आज तक ना देखी मन्ने तो। फिल्म बना के दिखाओगी, ले भई माँ ने कूट दिया। अच्छी बात करे तू। ठीक सै। कैमरा लगवा दे सीसीटीवी। कोनी जरूरत मन्ने तो किसे कैमरा की। जाके बात कर ल्यो, माँ तै समझा द्यो। अरे कह दी, शांति तो कर लेगी, इब्बे जाऊं। अरे किमे बात ना होंदी, सीरियस हो रही जमा। तेरी माँ कोनी मारया करदी, पर सासू मार दे, सासू मार दे, माँ मार दे। सिखाया करती पहले प्यार तै। अरे नू पिटना है। फेर गलती होया करती ना, जब मारया करती। माँ सिखावा तो कुटने की जरूरत ना पड़ा तन्ने, सिख्या तो कोनी की मुड़ किमे। आज तो ल्याए हो ना कोई सर्वगुण संपन्न। ल्याए थे। के जरूरत थी? संपन्न, उड़ा तो जमा नू खड़ी हो गया कि मामा नहीं डाला जी, सब किमे आर पार है। को कही ना मेरी माँ ने या बात। तो या और के कहूँ, जो सिखावा कुत्ते। ज्यादा दिमाग मत लगाओ बस, फेर वाई बात आ जाएगी, नू कहोगे तेरे घर तक बात ना पहुंचाइए। फिर मेरे पे एहसान करेगी इस बात का भी। तो जाके बात क्यों ना करते अपनी माँ तै? तो कर लूंगा। कद कर ल्योगे? ये छो में पाओगी, सुनन सांभला है, मेरे तो कहेगी मैं। डट जा घंटा, आधा घंटा है। समझ में कोनी आंदी, रागड़ बना लिया एक बात का। देखा दिमाग सै, नू कोनी देखा, जो सिखाओगा मारा भी का, गलती होगी तो मास्टर कोनी पिट्या करदे। सिखाया के है तो थारी माँ ने, वो तो बता दो। दूध गर्म करना सिखाया था, वो काढ़ आई। सिखाया था दूध गर्म करना। बाबू। हाँ। माँ ने समझा दे किमे, वो दूध लिकड़ गया होता बोड़िया में, वो रेपटा मारे, तो कान ची ची करे। भाई, कितनी बार तो समझा ली, बता। उस दिन भी धमकाई थी मैंने तो, माँ बोड़िया गेली ना पड़ी रहा करे। धमकाण ने क्या होता, टेक दिया करता हाथ ही अपने, के बात देखण खातर खाली। अरे, बराबर के बालक हो गए, पीटदा अच्छा लगन, लोग के कहेंगे भाई? तो माँ के समझ में ना आवे, मोटा दिमाग सै, तन्ने बेरा शुरू ते। भाई, ये तो तेरी दादी के काबू आया करदी, समझा? तेरी दादी तो भेजी लिया करदी इसने खींच के। दादी तो क्यों भेजे? तो? मैं और धमका दूंगा। धमका ली। रूस की जा बैठे तेरे माम्या के, आओ भी ना, किसी ने कमी है, तन्ने बेरा है ना? या भी समस्या है। हाँ। फिर भी समझा दे, पर कल ना अपने घरां कहेगी वा, कलेश मत, सारा देश इकट्ठा हो, अपनी बेइज्जती है। कह दूंगा भाई, बुलाऊंगी भी। क्या नहीं जानी है? बुलाऊं। बाबू, इब तो रहण दे, दिमाग खराब हो रहा है माँ का, काम में तो बिरस हो जाएगी। शाम से कर लिए बात। भाई, उसका दिमाग तो खराब ही रहा है, और कह दूंगा, लेकिन तू एक बात बढ़िया ने कह दिए, कदे घर ना फोन कर देना आपके। वो तो पहले कह दी मन्ने, तो बेरा था मन्ने, या बताओगी, समझा दी, कितने जिक्र कोनी करा, लेकिन पेटा की कितना एक दिन दिक्कत हुआ है। कोई कोनी बेटा भाई ना तो। तो वाह कहूँ। समझा ना? तो आज समझा दियो, मैं कह दियो, तन्ने तो नाटे ना तो मैं भी बुला लियूं आड़े। इब तो फिर बाबू तन्ने समझा देगी माँ, उल्टा काम हो जाएगा। शाम को। तू क्यों मेरा रावण जगाओ, खामखा में तोड़ दूं उसकी देही खामखा में। ना, कोनी टूटा अपना पे, रहण दे बाबू, ये बुढ़ापा में क्यों अपने हाडां खड़ताल बजवाओ। हाँ, नाज कड़वा लागे उसने, मेरा हाथ ला दे, धरती में बो दूंगा उन्हें। अच्छा। हाँ। सिरसे वाले किल्ले तो पानी भरे खड़े हैं, उनको भगवान पहले। तन्ने तो दिमाग खराब करना है मेरा भी, और उसका भी कराया होगा, बढ़िया का। तो समझाया मैं। हाँ। ना तो ठा लिया था फोन, दूरसंचार केंद्र में भी बिठा दिया कर भाई। भाई, राजी खुशी जाओ चाहे 100 बार, लेकिन आड़े तो रूस की नहीं जानी चाहिए। नहीं, रूस के तो कौन जाओ, उसने मेरा हाथ चली गई तो उल्टी जगह ना, टेंशन ना। क्यों, अगले घर कोनी? नहीं, आड़े जगह ना, ना उल्टी घर, वो तो ठीक सै, अगले घर सै। खराब करे। वो तो बाहर ना पड़ा, सॉरी। आज खिंच की लूंगा तेरी माँ ने, देखिए, कई दिन हो लिए, मैं नोचूं मुसली की उठाई और घुमा दी मुसली, फिर जय बाबा की है। पेट घणा लिकड़िया नहीं घूम दिन में। हाँ, पेट तो घूमेगा, पेट तो घूमेगा, चिंता ना करे। देख, फिर क्या हो गया तो कित ले जाए पेट ने, बेच के आऊंगी किते? ले सवेरे बाबू। कसाई के कटवाए हम जाके। कसाई कौन, जेपी गुप्ता काट दे, बीमार हुआ जब। हाँ, वो जा लिया स्वर्ग में बेचारा। वो छोरा खोलिया एक हॉस्पिटल। इसने ठीक कर लिया अपना, एक्सरसाइज कर लिया थोड़ी बहुत। करया करूँगा, जाया करूँगा। कितने? यही है तो आज। आज खेलना? क्रिकेट खेलने जा रहा हूँ बड़का। हाँ, फिर तो ठीक है। फिर चल जाए काम। शाम में बात कर लिया बाबू, मजाक बतेरा हो गया। अरे करूँगा तो, मजाक तो तू ही करे है, मैं थोड़ी करूँ हूँ। हेलो। हाँ, क्या हाल है रिश्तेदार? बढ़िया, राम राम जी। राम राम। मैं न्यू कहूँ था, दो दिन पहले भी आण की सोच रहा था मैं। मौसी धोरै फोन करया था, उन्ने कहा थी प्रिया ने तो टाइम कोनी। तो मैं सोच रहा था ले मैं ही फेट जाऊं। आ जा फिर, कौन नाटै तन्ने? तो एक बात और पूछनी थी, माँ भी न्यू कहा भाई मेरा भी और सामान हो रहा है, मैं भी फेट आऊंगी छोरी ने। और तो के बात होगी, आ जाएगी मम्मी भी। ले मेरी बात करा। न्यू ही पूछूं था मैं, मौसी ने के में दिक्कत ना हो। मौसी ने के दिक्कत है, मौसी ने भाड़ा देना है। ले एक बार बात कर लो। हेलो। नमस्ते अम्मी। नमस्ते बेटा, ठीक सो? एकदम बढ़िया, आप बताओ। मैं तो न्यू सोचू थी, थारे माँ बाबू इतराज ना कर दे, छोरी का आया ना करें, हैं मामू। ऐसा है जी, मन की बात हो, अगर आपका मन है तो दाऊ आओ, कोई दिक्कत नहीं। मन तो घणा है सै बेटा। बस तो आओ आराम। इसका कौन करा अपनी बेटी से मिलण ना। तो अपना घर सै, के दिक्कत, आओ। घर नहीं है क्या? घर नै सो के? मैं तो ड्यूटी पै हूँ जी। अच्छा। हाँ। और सारे घर नै? हाँ। ठीक सै तो बेटा, आज शाम तक आ जावांगे हम। कोई दिक्कत कोनी, आओ, आपका घर है। ठीक है बेटा। ठीक है, नमस्ते। बेटा, नमस्ते बेटा। ठीक सै, चाल। हाँ। चल आई, खा ले बैठ। ठीक सै। खेत कानी जाए के? अरे खेत में तो आया हूँ, इब बारिश आण नै हो रही है, जा गया मैं घर नै। देख। खेत में तो पैरां कै किते रेत माटी किम्मे भी ना लाग रहा। ए भगवान, तेरे तो विश्वास ए कोनी। राम बरसै है। राम राम, राम राम। राम राम, ओहो, मेरा बेटा है। राम राम जी, राम राम। हेलो, बैठो तो। राम राम। उरै बैठो जी, कुर्सी पे बैठ जाओ। कोई बात नहीं। और ठीक ठाक जी सारे? हाँ, सारे ठीक। आप तो बताओ। बढ़िया। गेड़ा मारा बेटा है। गेड़ा के मारा मौसा, करया था मेरी मौसी धोरै फोन, प्रिया नै खंदा दो दो चार दिन। फेर मौसी न्यू बोली कि भाई धानां का टाइम सा है, कोनी टाइम हा, फेर खंदा देंगे। फेर जी हा उठ रहा था, मखा ल्या मैं फेट आवां बाहण नै। ना, ना, बढ़िया कर दिया बेटा। कुलदीप पै तो टाइम है कोनी, तन्नै बेरा ड्यूटी वाला काम सै उसका। और वो सारी चीजें मौज सैं, सारे ठीक ठाक सैं नै? हाँ, सर। प्रिया, आजा बेटा। राम राम भाई। हाँ, बढ़िया। बैठो माँ, मैं चाय बना दूँ। ए, पाणी ले बेटा, चाय बना दे। 2 मिनट तो खड़ी रह, मैं देख तो ली, आराम से पेट भर ली। ठीक सै। माँ की तो ममता अलग ही है। मौसी, न्यू है, भोली ढोली है म्हारी बाहण, भलो भलो का काम लिए जाइए। हाँ बेटा, ठीक है, भोली तो इतनी है, न्यू कहूंगी, "ये रोटी खा ले," भूल जाएगी रोटी खाणी भी। ना वा बात कोन्या मौसी, न्यू है, मेरी माँ नै कदे काम कै तै लगाई कोन्या, लाडां में राखी है, ज्याए तो कहूँ था मैं तै। आड़ै भी बेटा लाडो कोडो बहू सै म्हारै, के कही सै? ना, ना। हैं? न्यू बता। ना, न्यू तो वा बताए पाछै काम कर ले है, इसी बात तो कोनी। पर उसकी बताणा पड़ै है। ना, सारा कर ले बिना बताए। ठीक सै। और फिर न्यू है मौसी, उसकी धर्म की माँ तो आप हो, ये भी या तो पाप की हो रही है। ठीक है। अपणा होळा होळा काम ला लिए। ठीक है। डांट फटकार ना मारिए, हम तो न्यू कहां हां। ना बेटा, म्हारे घर में डांटां का काम ए कोनी। ठीक है बेटा। और मौसा, खेती बाड़ी ठीक चल रही है? ठीक है बेटा, बस खेत में तो आया ही था। बढ़िया बेटा। अच्छा। जीरी लागण लाग रही सै। चलो बढ़िया है। 1-2 किल्ले में रह रही सै, वो लाग जाएगी आज। ये राम, मौसम भी तो बरहा करे जा है, लाई लुई पौधां नै डबो दे है। अरे बेटा, भादवा सै तो समझ ले, हैं, सामण भादवा। ठीक सै बेटा। एक बात बता बाहण, सुथरी ढाल तो राखे नै तेरी सासू तन्नै? हाँ भाई, एकदम बढ़िया। मन्नै तो लगदा नी बेटा, तन्नै एकदम बढ़िया राखे। माँ, ये एक बात बता, जिसी बेटी बाप के घर में रहे, उसी सासरे में थोड़ी रहती होगी। और फिर माँ, तन्नै बेरा है, साड़ी में पूरे दिन फंसी रहूं, आदत तो थी कोन कदे कपड़े पहरण की। अर एक हमेशा नू घबराटी होए रहे, बेरा ना कद घर का काम सीखूंगी, कद सीखूंगी। बेटा, तेरी सासू नू कहती, मैं सारा काम सिखा दूंगी, आपे धीरे धीरे ला लूंगी काम कै, कोन लाई तू? माँ सिखावे तो है, और घणे प्यार तै सिखावे, पर मेरा दिमाग तो ना चालता घर के काम में, तन्नै बेरा है। दिमाग तो माँ इसका जोमेटो पै चालै है, उड़ै तै फोन ठा लिया करती, कट दे नै ऑर्डर मार दिया करती। देख ले माँ। मान जा रे, चुप हो जा। सासरे में आ रहा है मेरे, तो दीवारां के भी कान है, गलती तै भी सुन लेगा ना कोई। मैं न्यू कहूँ बेटा, काम सीख्या कर, ध्यान दिया कर, यो तेरा सासरा है, और काम करे पार पड़ेगी बेटी। ठीक है माँ, मैं सीख लूंगी ना, चिंता करे। हाँ। अच्छा सुन, उस बैग में एक तो तेरी साड़ी है, तेरी सासू का सूट सै, तेरे सुसरे का कुर्ता पजामा है, और बटेऊ की पैंट बुशर्ट सै। तो भाई मेरी सासू आगे खोल देता, माँ उसे नै दे देती। पकड़ा तो दिया। हाँ, मैं तो बैग उसके हाथ में पकड़ाया था। अब तेरी ननद आड़े सै अक जा री सै? ब्याह की उरै है, एक दिन जाके आई थी, बस आपका वो तिल तागा धर के आई थी, फिर उल्टी आ गई। सुख उसका भी सै बेटा, हम तो न्यू सोचे भाई, पाओगी तो ठीक सै, ना पाओगी तो ठीक सै। बोलण का मौका ना मिलेगा। एक पिज्जा भी है तेरी खातर। हाँ। सच में ले आए हो? हाँ। तो वो तो काढ़ ले, मैं पहला जा, ठंडा हो जाएगा फिर। ना, वो तो तू आपे काढ़ लिए। ये मैं बैग नै क्यूकर ठा के ले आऊँ तेरी सासू धोरे तै? वा लेके बैठ गई थी बेटा। असल में तेरी ननद नै काढ़ लिया होगा इतने तो। कोई ना भाई, वा खा लेगी। ठीक सै। और माँ, तू बता, अपणा अड़ोस पड़ोस में काकी ताई सब राजी? सारे ठीक ठाक सैं बेटा, खूब याद कर रहे हैं तन्नै। कोई ना माँ, आऊंगी 10 एक दिन में, मेरी ननद चली जाए, फिर आऊंगी भाई। देखिया, कोई तो न्यू कहा करे, मेरी ननद आ जा जब आऊंगी, या न्यू कहे, मेरी ननद चली जा जब आऊंगी। माँ, इब तन्नै बेरा, न्यू सोचेगी मेरी बेटी के ऊपर काम का बोझ छोड़ के चली गई। और इब तो ननद अर सासू दोनों मदद कर दें काम सिखाण में, मानै है माँ? ना, ठीक सै। और फिर मुश्किल होगी भाई। चल ठीक सै, पर मौसम खराब हो रहा है, हम भी चलना। हम भी चलना बेटा। हाँ, ठीक सै माँ। चाय और बना दूँ? ना, ना, ना। अच्छा, तेरी माँ। मिल लो मेरे सासू ससुरा तै। के बात है? राम राम। बाट भी ना देखो, बाज लिए नाश्ते में। बाज के लिए, मौसम देखो ना किसा हो रहा है। आ जाओ, मौसम दिशा रहा है। खाना खुना खा? जावां बेटा, रोटी खा ली? रोटी राटी खा ली। हाँ, झूठ बोल रहे थे, खाली मुंह तो खोलना। आ जाओ। आ जा माँ। इतनी तो बाट देखनी चाहिए, तेरा बटेवा होगा, रुको। माँ! माँ! मौसी! ए, खड़ी हो बेटा। माँ, के कर रहा तू यो? पागल हो गई के? के बात होगी? बेरा ना घेटी पकड़ रही माँ की। ये तो तू कदी सबके बेटी एक से। बस, बस बेटा, रो ना। के बात होगी माँ? के बताओगी? ओ, वो के था? माड़ी सी बात होई थी घर ने, इसकी माँ बुला ली, भाई बुला लिया, शर्म कोनी आई इसने? तो मौसी, इसके बुलाने तो थोड़ी आए हैं हम। अरे इस बात का तो हमने बेरा ही ना था। अरे तो इन्नू कदी सारी, मेरे तो इतना प्यार करे, अरे इतनी देर में क्या हो गया था रे? माँ, मैं तेरा फोन आया था इनका, ठीक सै। के कहा थे? भाई आवांगे, मिलन कई दिन हो गए। बुलाए हैं फोन करके, आवांगे। मैं बताऊं ना, रवाना मान दी अपने लिए। इसकी एक जो कौन लिखड़ा है? एक बताऊं तने, शर्म नहीं आई तने? अर छोरी, अरे ते अपना झोला ठा अर चल दे। तन्ने कितनी शर्म ना आवे, हैं? बहू बात समझ आनी, हैं? तेरे के मार दूंगा। नू डर गया बाबू, नू डर गया है। तन्ने जान ते मार दूंगा मैं, देख ले। पापा भाई, नुए करवाओगे? अर तड़वा ला रे, शर्म आई थोड़ी घणी तमने। बड़ा चट्टू मारया है। अरे इब तो मेरी बेटी दबे पड़ी थी तू आड़े, शर्म तो तमने आनी चाहिए। चाले प्रिया। अरे मौसा। हो गल्ला मेरा। मारे जाए पत्थर मार लियो, हम अपनी भाण ने लेके जावांगे। बेटा, न्यू थोड़ी हो सकता है। कोई कसाई खाने में छोड़ दिया। माफी मांग लेगी माँ, किमे बात कोनी। चुपचाप माफी मांग ले, बढ़िया से। भाभी, हमने माफ कर दे, मौसी माफ कर दे, नू भाभी ने ना लेके जाओ। तू तेरे सासरे जाओ ना, तेरे बेरा लग जा, तेरी सासू का क्या होश है? अरे बैठी तू पीपल बनी। या तो है नाश की जड़। माँ बेटी शर्म कोनी आंदी ने। अरे बावली, कम से कम तबे बैठी से माँ बेटी है तो। भाई, मैंने सोची म्हारे घर की बात का म्हारे ते ही समाधान होगा, थारे ते नहीं। कदे इनने कोई काम नहीं सिखाया मेरे ते, कदे कोई सही रास्ता ना दिखाया। सारे काम मैं अपने तरीके ते करया करती, गलत हो जाया करते। जब मैं थप्पड़ चट्टू पे उतर जाया करती दोनों माँ बेटी, एक दिन सुख का पानी कोन पीण दिया इनने मेरे ती। ठीक से बेटा, तू चाल अपना करना। अरे पूरा काम सिखा के तने भेजूंगी। मेरी ये गलती रह गई, तेरे ते काम कोन लाया। चल, आ जा रे। ना जी, हाथ जोड़ो बेटी, माफ कर दे। मौसी, 4-5 महीने की बात से, इसने तो हम काम सिखा के ने, अर फेर खंदा देंगे। बेटा, मैं सारा काम सिखा दूंगी। मेरी गलतफहमी थी, किसी ने भड़का रखी थी, होगी दूर। मैं मेरा घर उजाड़ू थी, मेरे बेटा का पे ना बेटा। हाथ जोड़वा ले, पैर पकड़वा ले।